नमस्कार बंधुगण बंधु माने आपण माने समस्त को आज ज्योतिष कार्यक्रम को स्वागत। आज ज्योतिष कार्यक्रमटी कन्या राशि व्यक्ति विशेष मानक पई बहुत गुरुत्वपूर्ण अटे, बहुत ही खास अटे। कारण कन्या राशि व्यक्ति विशेष मानकर जीवन एही पवित्र कार्तिक पूर्णिमा परठारु संपूर्ण रूप से बदलिबाकु जाउअछि। आपण मानक जीवन रे एक बड़ परिवर्तन हेबा पई जाउअछि। कारण ग्रह नक्षत्र मानकर चलन रे एक बहुत बड़ परिवर्तन हेबा पई जाउअछि, जार प्रभाव रे आपणक जीवन रे किछि बड़ हेबा पई जाउअछि। देवगुरु बृहस्पति निजर राशि परिवर्तन करि सारिछंती। गुरु आपणकर एकादश भाव रे उच्चस्थ होई सारिछंती। तेबे बंधु माने कुंडली रे एकादश भावटी को सबुठारु शुभ स्थान बोली माना जाई थाए। कारण एकादश भावटी होई थाए समस्त इच्छा पूर्तिर भाव, लाभर स्थान, आयर स्थान होता है। तेबे गुरु आपणकर एकादश भाव रे उच्चस्थ अछंती। गुरु हेउचंती आपणकर चतुर्थ एवं सप्तम भावर अधिपति। तो चतुर्थ एवं सप्तम भावर अधिपति होई गुरु आपणकर एकादश भाव रे चलन करुछंती। गुरुंकर दृष्टि आपणकर तृतीय, पंचम एवं सप्तम भाव उपरे रहुअछि। यह व्यतीत सूर्य आपणकर प्रथम भाव रे चलन करुछंती एवं आपणक कुंडलीर प्रथम भाव रे बुधादित्य राजयोगर निर्माण हेउअछि। तेबे बंधु माने आपणक जीवन रे जेउ सब समस्या मान लागि रहितिला ताहा खूब शीघ्र दूर हेबा पई जाउअछि। पुनर्बार आपणक जीवन को खुशी फेरिबा को जाउअछि। तेबे बंधु माने आसंतु जानि नेबा एही पवित्र कार्तिक पूर्णिमा ठारू कौन सबु बड़ परिवर्तन मान हेबा पई जाउअछि। तेबे बंधु माने भिडियोटी को आगो को बढ़िबा पूर्वरु जदि आपण मानकर कन्या राशि होइथाय तेबे भिडियोटी को स्किप न करी धरे मात्र शेष पर्यंत निश्चिंत देखंतु एवं भिडियोटी को गोटे लाइक करी चैनल टी को सब्सक्राइब कर दियंतु। आपण माने जदि सच्चा हृदय रे ईश्वर को भक्ति करुथांती, विश्वास करुथांती तेबे भक्ति एवं श्रद्धार सहित कमेंट बॉक्स रे जय माँ लक्ष्मी, जय श्री जगन्नाथ अवश्य लिखि दियंतु। तेबे बंधु माने आसंतु आरंभ करिबा आज रही कार्यक्रमटी को, जहा कि जन्म राशि एवं चंद्र राशि उपरे संपूर्ण आधारित अटे। तेबे बंधु माने राशि चक्रर 12 गोटी राशि मध्यरु षष्ठ राशि हेउची कन्या राशि। तेबे बंधु माने आपणक क्यारियर रे पूर्वरु किछि समस्या लागि रहितिला। आपणक उपरे धार करज बा ऋण करजर भार बढ़ी जाइतिला। आपण करज सुझिबारे सक्षम होई पारु नथिले, किंतु देवगुरु बृहस्पति आपणकर एकादश भाव रे गोचर करिबा फल रे आपण ए सब समस्या मुक्ति पाइबे। जदि आपण चाकरी को नहीं समस्या रे रहउचंती बा सर्वदा टेंशन ने रहउचंती, जदि चाकरी क्षेत्र रे आपण को प्रमोशन मिली पारु नथिला, ऊपर ऑफिसरंकर सपोर्ट आपण को मिली पारु नथिला, तो आपण निजे ही देखि परिबे एही कार्तिक पूर्णिमा परठारु आपणकर जीवन रे एक बड़ परिवर्तन हेबो। जदि आपणकर योग्यता थिबा सत्वे मध्य बा अनेक चेष्टा परे मध्य आपण को चाकरी प्राप्त होई पारु नथिला, तो एही कार्तिक पूर्णिमा परे आपण को चाकरी प्राप्त हेबार बहुत अधिक संभावना बनुअछि। तो आपण जदि चाकरी करूछंती तेबे चाकरी क्षेत्र रे आपण को पदोन्नति मिलिबार बहुत अधिक संभावना बनुअछि। आपण आपणकर चाकरी क्षेत्र रे बहुत अधिक उन्नति एवं प्रगति करिवे। चाकरी को नहीं आपणक मन रे जे अज्ञात भय मन भितर चलुथिला बा आपणक मन भितर जो द्वंद्व आसुला निज चाकरी को नहीं, तो एबे ठारू से सब भयरु आपण को मुक्ति मिल जिवो। किंतु बंधु माने आपण को आपणक स्वास्थ्य प्रति टिके विशेष ध्यान रखिबार अछि एही कार्तिक पूर्णिमा परठारु। कारण आपणक राशिर अधिपति बुध आपण तृतीय भाव रे गोचर करुछंती, तो आपणकर एलर्जी इन्फेक्शन हैला भली किछिटा समस्या देखा देई पारे। विशेष करी आपण जेउ आडे बाहर को जिबा आसिबा करुछंती, तो सेते बेले आपण आपणकर त्वचा प्रति विशेष सतर्कता अवलंबन करंतु। किंतु 23 नवेम्बर को बुध आपणकर चतुर्थ भाव को चलन करिवे। सेते बेले चतुर्थ भाव रे बुधंकर स्थिति बहुत ही खास रहिबो। तेबे से 23 नवेम्बर परे आपणकर स्वास्थ्य रे कोनोसी प्रकार समस्या देखा जिवो नाही। एही कार्तिक पूर्णिमा परठारु विद्यार्थी मानक पई समय बहुत भल रहिबो। कारण कुंडलीर पंचम भावटी होइथाय आपणकर शिक्षा क्षेत्रर भाव। तो आपणकर पंचम भावर अधिपति हेउचंती शनिदेव। तो शनि आपणकर केन्द्र रे सप्तम भाव रे गोचर करुछंती।
ତ ଶନିଙ୍କର ଦୃଷ୍ଟି ଆପଣଙ୍କର ପ୍ରଥମ ଭାବ ଉପରେ ରହୁଛି ଏବଂ ଗୁରୁ ଉଚ୍ଚସ୍ଥ ହୋଇ ଆପଣଙ୍କର ପଞ୍ଚମ ଭାବକୁ ଦୃଷ୍ଟି ଦେଉଛନ୍ତି। ଏହାର ଅର୍ଥ ହେଉଛି ଆପଣଙ୍କର ଶିକ୍ଷା କ୍ଷେତ୍ର ବହୁତ ହିଁ ଭଲ ରହିବ। ଜ୍ଞାନର କାରକ ଗ୍ରହ ଗୁରୁଙ୍କର ଦୃଷ୍ଟି ଆପଣଙ୍କର ପଞ୍ଚମ ଭାବ ଉପରେ ରହୁଅଛି। ଏହାର ଅର୍ଥ ହେଉଛି ଆପଣଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଜ୍ଞାନ ବଢ଼ିବ, ବୁଦ୍ଧି ବଢ଼ିବ। ଯଦି ପୂର୍ବରୁ ଆପଣଙ୍କର ମାଇଣ୍ଡ ଡାଇଭର୍ଟ ରହୁଥିଲା, ଆପଣଙ୍କର ଆଦୌ ପାଠପଢ଼ାରେ ମନ ଲାଗୁନଥିଲା ବା ପାଠପଢ଼ା କ୍ଷେତ୍ରରେ ଆପଣଙ୍କର ଏକାଗ୍ରତା ନଥିଲା ବା ପାଠପଢ଼ାକୁ ନେଇ ଆପଣ କନଫ୍ୟୁଜ୍ ହୋଇଯାଉଥିଲେ, ତ କାର୍ତ୍ତିକ ପୂର୍ଣ୍ଣିମା ପରଠାରୁ ଏହି ସବୁ ସମସ୍ୟା ଦୂର ହୋଇଯିବ। ତ ବିଦ୍ୟାର୍ଥୀମାନଙ୍କ ପାଇଁ ଶୁଭ ସମୟ ଆରମ୍ଭ ହୋଇଯିବ। ଏହି କାର୍ତ୍ତିକ ପୂର୍ଣ୍ଣିମା ପରେ ଆପଣ କିଛି ବଡ଼ ଡିସିସନ୍ ନେଇପାରନ୍ତି ଆପଣଙ୍କର ଶିକ୍ଷା କ୍ଷେତ୍ରକୁ ନେଇ। ଏହି କାର୍ତ୍ତିକ ପୂର୍ଣ୍ଣିମା ପରେ ଯଦି ଆପଣଙ୍କର କୌଣସି ଏକ୍ଜାମ୍ ରହିଛି, କମ୍ପିଟେଟିଭ୍ ଏକ୍ଜାମ୍ ରହିଛି ବା ପ୍ରତିଯୋଗିତାମୂଳକ ପରୀକ୍ଷା ରହିଛି ବା କୌଣସି ସରକାରୀ ପରୀକ୍ଷା ରହିଛି, ତେବେ ନିଶ୍ଚିନ୍ତ ଭାବରେ ସେଥିରେ ଆପଣଙ୍କୁ ଅଧିକ ଶୁଭ ଫଳ ପ୍ରାପ୍ତି ହେବ। ଏହି କାର୍ତ୍ତିକ ପୂର୍ଣ୍ଣିମା ପରେ ଆପଣ ଆଡ଼ମିସନ୍ ନେଇପାରନ୍ତି ବା କିଛି ଫର୍ମ ଫିଲ୍ଅପ୍ କରିପାରନ୍ତି। ତ ସବୁ ଦୃଷ୍ଟିରୁ ବିଦ୍ୟାର୍ଥୀମାନଙ୍କ ପାଇଁ ସମୟ ବହୁତ ଭଲ ରହିବ। ଏବେ ଆସନ୍ତୁ ଜାଣିନେବା ଆପଣଙ୍କର ପ୍ରେମ ଜୀବନ କିପରି ରହିବ ଏହି କାର୍ତ୍ତିକ ପୂର୍ଣ୍ଣିମା ପରଠାରୁ। ତ ବନ୍ଧୁମାନେ, କୁଣ୍ଡଳୀର ପଞ୍ଚମ ଭାବଟି ଆପଣଙ୍କର ଶିକ୍ଷାର ଭାବ ହେବା ସହିତ ପଞ୍ଚମ ଭାବଟି ହୋଇଥାଏ ଆପଣଙ୍କର ପ୍ରେମ ଜୀବନର ଭାବ, ଆପଣଙ୍କର ସନ୍ତାନର ଭାବ। ତ ଆପଣଙ୍କର ପଞ୍ଚମ ଭାବର ଅଧିପତି ଶନି ଆପଣଙ୍କ କୁଣ୍ଡଳୀର ସପ୍ତମ ଭାବରେ ଗୋଚର କରୁଛନ୍ତି। ତ ଗୁରୁଙ୍କର ଦୃଷ୍ଟି ଆପଣଙ୍କର ପଞ୍ଚମ ଭାବ ଉପରେ ରହୁଛି। ତେବେ ଆପଣଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଟିକେ ମୁଡି ନେଚର ଦେଖାଦେଇପାରେ, ଆପଣଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଟିକେ ଜିଦି ସ୍ୱଭାବ ଦେଖାଦେଇପାରେ, କାରଣ ଶନିଙ୍କର ଦୃଷ୍ଟି ଆପଣଙ୍କର ପ୍ରଥମ ଭାବ ଉପରେ ରହୁଛି ଏବଂ ବୁଧ ମଙ୍ଗଳଙ୍କ ସହିତ ଗୋଚର କରୁଛନ୍ତି। ତେଣୁ 23 ନଭେମ୍ବର ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆପଣଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଟିକେ ଏପରି ସ୍ୱଭାବ ଦେଖାଦେଇପାରେ। ହଠାତ୍ କରି ଆପଣ ଛୋଟ ଛୋଟ କଥାକୁ ନେଇ ନାରାଜ ହୋଇଯିବେ। ଛୋଟ ଛୋଟ କଥାକୁ ନେଇ ଆପଣ ରିଆକ୍ଟ କରିପାରନ୍ତି, ଯାହା ଆପଣଙ୍କର ସାମ୍ନାବାଲାକୁ ଖରାପ ଲାଗିପାରେ। କିନ୍ତୁ ସେପରି କିଛି ବଡ଼ ପ୍ରୋବ୍ଲେମ୍ ଆପଣଙ୍କ ପ୍ରେମ ଜୀବନରେ ଦେଖାଦେବ ନାହିଁ, କାରଣ ଗୁରୁଙ୍କର ଶୁଭ ଦୃଷ୍ଟି ଆପଣଙ୍କର ପଞ୍ଚମ ଭାବ ଉପରକୁ ରହୁଛି ଏବଂ ଶନି ଆପଣଙ୍କ କେନ୍ଦ୍ରରେ ଗୋଚର କରୁଛନ୍ତି। ଆପଣଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଯେତେ ଲଢ଼େଇ ଝଗଡ଼ା ହେଲେ ମଧ୍ୟ ବା ଯୁକ୍ତିତର୍କ ହେଲେ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଭଲ ପାଇବା ସୁଦୃଢ଼ ରହିବ। ତ ବୈବାହିକ ଜୀବନ କଥା ହେବା ଯଦି, ତ କୁଣ୍ଡଳୀର ସପ୍ତମ ଭାବଟି ହୋଇଥାଏ ଆପଣଙ୍କର ବୈବାହିକ ଜୀବନର ଭାବ, ଆପଣଙ୍କର ଜୀବନ ସାଥୀଙ୍କର ଭାବ। ତ ଆପଣଙ୍କ ସପ୍ତମ ଭାବର ଅଧିପତି ହେଉଛନ୍ତି ଦେବଗୁରୁ ବୃହସ୍ପତି। ତ ଗୁରୁ ଆପଣଙ୍କର ଲାଭ ସ୍ଥାନରେ ଗୋଚର କରୁଛନ୍ତି। ତ ଗୁରୁଙ୍କର ଦୃଷ୍ଟି ଆପଣଙ୍କର ସପ୍ତମ ଭାବରେ ହିଁ ରହୁଛି, ନିଜର ସ୍ୱଗୃହ ଉପରେ ରହୁଛି। ଏହାର ଅର୍ଥ ହେଉଛି ଆପଣଙ୍କର ବୈବାହିକ ଜୀବନ ବହୁତ ହିଁ ଭଲ ରହିବ। ଯେହେତୁ ଶନି ଆପଣଙ୍କର ସପ୍ତମ ଭାବରେ ଗୋଚର କରୁଛନ୍ତି, ତ ଆପଣ ଆପଣଙ୍କର ପାର୍ଟନରଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଟିକେ ଜିଦି ସ୍ୱଭାବ ଦେଖିପାରନ୍ତି, କିନ୍ତୁ ଆପଣ ଆପଣଙ୍କର ଜୀବନସାଥୀଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଟିକେ ଭଲ ପରିବର୍ତ୍ତନ ଦେଖିବା ପାଇଁ ପାଇବେ। ଆପଣ ଦୁଇ ଜଣ ମିଶି କିଛି ବଡ଼ ପ୍ଲାନିଂ କରିପାରନ୍ତି, ଆପଣ ଦୁଇ ଜଣ ମିଶି କେଉଁଆଡ଼େ ବୁଲାବୁଲି କରିବାକୁ ଯାଇପାରନ୍ତି। ଆପଣଙ୍କର ଜୀବନସାଥୀଙ୍କର ପର୍ସନାଲ ଏବଂ ପ୍ରଫେସନାଲ ଲାଇଫରେ ଗ୍ରୋଥ ଦେଖିବା ପାଇଁ ପାଇବେ। ତ ବୈବାହିକ ଜୀବନ ଏହି କାର୍ତ୍ତିକ ପୂର୍ଣ୍ଣିମା ପରଠାରୁ ବହୁତ ହିଁ ଭଲ ରହିବ। ଏବେ ଆସନ୍ତୁ ଜାଣିନେବା ଆପଣଙ୍କର ଭାଗ୍ୟ, କ୍ୟାରିୟର ଏବଂ ବ୍ୟାପାର ବାଣିଜ୍ୟର ସ୍ଥିତି କିପରି ରହିଛି ଏହି ପବିତ୍ର କାର୍ତ୍ତିକ ପୂର୍ଣ୍ଣିମା ପରଠାରୁ। ତ ବନ୍ଧୁମାନେ, କୁଣ୍ଡଳୀର ନବମ ଭାବଟି ହୋଇଥାଏ ଆପଣଙ୍କର ଭାଗ୍ୟର ଭାବ ଏବଂ ଦଶମ ଭାବଟି ହୋଇଥାଏ ଆପଣଙ୍କର କାର୍ଯ୍ୟକ୍ଷେତ୍ରର ଭାବ। ଆପଣଙ୍କର ଭାଗ୍ୟ ଭାବର ଅଧିପତି ହେଉଛନ୍ତି ଶୁକ୍ର। ତ ଶୁକ୍ର ଆପଣଙ୍କ କୁଣ୍ଡଳୀର ଦ୍ୱିତୀୟ ଭାବରେ ଧନର ଭାବରେ ବିରାଜମାନ ଅଛନ୍ତି। ଶୁକ୍ର ନିଜର ସ୍ୱଗୃହରେ ତୁଳା ରାଶିରେ ଗୋଚର କରୁଛନ୍ତି। ତେବେ ଏହି କାର୍ତ୍ତିକ ପୂର୍ଣ୍ଣିମା ପରଠାରୁ ଆପଣଙ୍କର ଭାଗ୍ୟ ପ୍ରବଳ ରହିବ। ଆପଣ ଯେଉଁ ବି କାର୍ଯ୍ୟରେ ହାତ ଦେବେ ଆପଣଙ୍କୁ ସଫଳତା ପ୍ରାପ୍ତ ହେବ। ଏହି କାର୍ତ୍ତିକ ପୂର୍ଣ୍ଣିମା ପରେ ଆପଣ କୌଣସି ଜମି, ଭୂମି କିମ୍ବା ଯାନବାହନ ଇତ୍ୟାଦି କିଣାକିଣି କରିପାରନ୍ତି କିମ୍ବା ଆପଣ ନୂତନ ଗୃହ ନିର୍ମାଣ କରିବା ପାଇଁ ପ୍ଲାନିଂ କରିପାରନ୍ତି। ଏହି କାର୍ତ୍ତିକ ପୂର୍ଣ୍ଣିମା ପରଠାରୁ ଆପଣଙ୍କୁ କୌଣସି ବଡ଼ ସ୍ରୋତରୁ ଧନ ପ୍ରାପ୍ତି ହୋଇପାରେ ଏବଂ ଏହି ସମୟରେ ଆପଣ ଯେଉଁ ଇନଭେଷ୍ଟମେଣ୍ଟ କରିବେ ତେବେ ଆପଣଙ୍କୁ ଭବିଷ୍ୟତରେ ବଡ଼ ଲାଭ ପ୍ରଦାନ କରିବ। ଏହି କାର୍ତ୍ତିକ ପୂର୍ଣ୍ଣିମା ପରେ ଆପଣ କୌଣସି ଶୁଭ ମାଙ୍ଗଳିକ କାର୍ଯ୍ୟର ଆୟୋଜନ କରିପାରନ୍ତି, ଆପଣ କୌଣସି ଧାର୍ମିକ ସ୍ଥାନକୁ ଯାତ୍ରା କରିପାରନ୍ତି, ଆପଣ କୌଣସି ଧାର୍ମିକ କାର୍ଯ୍ୟରେ ଯୋଗଦାନ କରିପାରନ୍ତି। ତେବେ ଭାଗ୍ୟ ସମ୍ବନ୍ଧିତ ଆପଣ କୌଣସି ବି ନିର୍ଣ୍ଣୟ ନେବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି, ତେବେ ବିନା ଦ୍ୱିଧାରେ ଆପଣ ତାହା କରିପାରିବେ,
कारण आपण जो भी कार्य हाथ देवे से निश्चिंत भाव में आपन को सफलता प्राप्ति हेब। तो आपणकर कार्य क्षेत्र तथा क्यारियर कथा जदि हेबा तो आपणकर दशम भावर अधिपति होउचंती बुध। बुध आपण कुंडलीर तृतीय भाव में चलन करुछंती एवं मंगल मध्य आपणकर तृतीय भाव में गोचर करुछंती। तो मंगलकर दृष्टि मध्य आपणकर कुंडलीर दशम भाव उपरकू रहुची। तो कार्य क्षेत्र सहित आपण एनर्जेटिक रहिबे, मात्र आपण टिके मुडी स्वभाव रहिबे। बुध आपणकर तृतीय भाव में थिबा कारणरू काम कार्य आपण सेतेटा मन देबे नाही, आपण निजर काम कार्य को एड़ाई पारंती। तो बंधु माने भाग्यता आपणकर साथ देउची, मात्र जदि आपणक पाखरे कोनोसी चाकरी नाही तेबे आपण मानकु चाकरी प्राप्त हेबार बहुत अधिक संभावना बनुअछि। किंतु आपण जदि चाकरी करूछंती तेबे चाकरी क्षेत्र रे आपणकर माइंड टिके डाइवर्ट होई पारे। आपणकर कार्य को काली करिवि परदिन करिवि एपरि कहि टाली चलिबे। काम को नहीं आपणक मध्य टिके सैटिस्फैक्शन रहिबो नाही। निजर काम को आपण चेंज करिबा पई चेष्टा करिवे। तो काम कार्य आपणकर टिके एवरेज रहिबो। तो व्यापार वाणिज्यर कथा हेबा जदि एही कार्तिक पूर्णिमा परे आपणकर व्यापार वाणिज्य टिके भल रहिबो। किंतु शनि जेहेतु सप्तम भाव में गोचर करुछंती तो आपण को टिके आपणकर वाणी उपरे नियंत्रण रक्षा करिवार अछि। बृहस्पति जेहेतु आपणकर एकादश भाव में अछंती एथिपाई आपणकर डेली इनकम बढ़िबो, फाइनेंशियल ग्रोथ मध्य हेबो, आपणकर व्यापार वाणिज्य रे प्रॉफिट हेबो, आपण आपणकर व्यापार रे ग्रोथ देखिबा को पाइबे। किंतु शनि जेहेतु सप्तम भाव में विराजमान अछंती तेबे शनि हेउचंती कर्मर कारक ग्रह। तेबे आपण को टिके अधिक परिश्रम करिबा को पड़िबो, भागदौड़ करिबा को पड़िबो, आपण को ऊपर रेस्पॉन्सिबिलिटी बढ़िबो। तो बंधु माने एबे आसंतु जानि नेबा किछि उपाय विषय रे। जे उपाय गुड़िक करिबा द्वारा आपण को जे सब अशुभत्व रहउची से गुड़िक खंडन होई आपण को शुभ फल प्राप्ति हेबो एवं आपणकर भाग्य रे उन्नति हेबो। तो बंधु माने सेतिपय बुद्धंकर प्रतिकार स्वरूप प्रत्येक दिन आपण बुद्धंकर बीज मंत्र जप 108 थर अवश्य जप करंतु। प्रत्येक बुधवार दिन गोमाता को सबुज चारा खाइबा पई दियंतु एवं प्रभु विघ्न विनाशक गणेश को दुब अर्पण करंतु एवं प्रत्येक दिन गायत्री मंत्र जप 108 थर अवश्य करंतु एवं प्रत्येक दिन आपण उदित सूर्य को तंबा पात्र रे जलार्घ्य अर्पण करंतु एवं प्रत्येक दिन आपण हनुमान चालीसार पाठ अवश्य करंतु। आपण निश्चिंत भाव में समस्त अशुभत्व गुड़िक खंडन होई आपण को शुभ फल प्राप्ति हेबो। तेबे बंधु माने आपणकर जीवन मंगलमय हेउ, एहा ही ईश्वर निकट में मोर एतिकी कामना। धन्यवाद।